तो अक्कुन एम एड़पा पूजा, चूल्हा पूजा, गौशाली पूजा ननर की शक्ति झंडन इजतार की अक्कुन गाड़ी पूजा नना लक्करदम। तो गाड़ी पूजा इसलिए नन्ना चाही कि नाम उल्ला माख़ा इयंत बहुत अत्रा इत्रा कादत बरदत, तो ताका फुली शैतानी दुश्मन की तरह तरह की सिंगा पोटंगा की गुनी कर गुनी मनी इयंती कुछ घटना मन्ना की चांसेस बढ़रई काली। अदी के बाद में कुछ न कुछ तो अपन गलती से हूँ मनी, लेकिन जहाँ तक ओन्टा संभव मनी कि भाई एंग्है पूजा नंजकन ती एंग्है गाड़ी नू और एंग्है जिया काया नू, एंग्है शरीर नू धर्मेस की वास मनी, एन्ने टाइप की विचार बनी तो होरमर सावधान से रअनर। अन्ने गाड़ी पूजा नना लगदम। गाड़ी पूजा नना लगदम। गाड़ी पूजा नना लगदम। गाड़ी पूजा नना लगदम। हे अनायादी, हे चाला आयो। हे अनायादी, हे चाला आयो। हे करम बाबा, हे शक्ति खूँटा। हे करम बाबा, हे शक्ति खूँटा। हे धरम सुरक्षा ननके। सुरक्षा ननके। पूरब पश्चिम उत्तर दक्खिन। पूरब पश्चिम उत्तर दक्खिन। रस्ता नू पैंड़ा नू गड्डी नू डिब्बा नू। रस्ता नू पैंड़ा नू गड्डी नू डिब्बा नू। एकम तरा कालोर बरओर, हँसी खुशी कालोर बरओर। एकम तरा कालोर बरओर, हँसी खुशी कालोर बरओर। एक ननके सहाय ननके रक्षा ननके। एक ननके सहाय ननके रक्षा ननके। ई लेखा अक्कुन गाड़ी पूजा मंजा केरा। ई पूजा नंजका के बाद पूरा गाड़ी नू धर्मेस के चाला आयो गे आशीर्वाद मनी काली। और बस अरखी ओनर की चलबाना मल्ला इया, है ना? अरखी ओंजकन ती शैतान की वास मनी काली, दिमाग नू होश मनी काली, खाली इदिन एन मना नन्दन। तिनका ध्यान चिअना रई, ठीक रई? गाड़ी नू अरखी यारा ओनर की मल्ला अरगना इया, है ना? ताकि जय चाला आयो। देखा एम अक्कुन दवले से होरमा मिलजुल के झंडा निजतार की और शक्तिशाली एम पूजा नना लगदम। दवले से पिंडा बंचा और पिंडा दवले से बनी और झंडा विधि विधान से इजी तो सचमुच थोड़ा सा सेवा ननोर, पूजा ननोर तो चाला आयो तुरंत पत्तारी करी, लोटा नू शक्ति मनी काली और अतख़ा नू शक्ति मनी और जिया काया नू होरमर की जिया काया नू शक्ति मनी काली। एड़पा नू शैतान की तो वास मनम मन मनी। बस थोड़ा सा ध्यान चिअना रई कि प्रत्येक महीना धार्मिक अड्डा नू अपन काना पड़ रई, सरना एड़पा नू काना पड़ रई, ताकि जो प्रत्येक दिन शैतान की काम एन्दरा हेको कि उल्ला माखा दुख चिअना, परेशानी चिअना और हिसंगा पटुंगा ननू आलर गही उल्ला माखा काम रई कि एकासे दुखी मनोर अन्ने प्रयास नन्ते रअनर। से ले धार्मिक मन आलर झंडा इजका के बाद नू संगे संगे इदिन एन प्रेरित नन्दन कि कम से कम महीना नू ओंघोन दो बार काना ची धार्मिक अड्डा नू, ताकि धार्मिक विचार बने रहे और धार्मिक गही शक्ति तीखिल ओन्दरार की अपना एड़पा नू धुवन और तीखिल गुट्ठी छिटते रहना चाहिए और अर्जी बिनती ननर की पूजा पाठ नन्ते रहना चाहिए। नीन हूँ नन्ना चाहिए, ख़द्दास हूँ नन्ता चाहिए, ख़द्दर हूँ नन्ताना चाहिए और पचगीर होरमा नन्ना चाहिए। इन्ना नाम धर्म ती बहुत ज्यादा कमजोर मंजकर करकदत, धर्म ती विचलित मना की अनाप सनाप ओन्ना मोख़ना रहन सहन कुद्दना उद्दना नू नाच डेग नू बड़ा ध्यान रई। से चलते नमा गे हुरमी चीज नन्ते हुए धर्म गही आस्था और पढ़ाई गही आस्था और पढ़ाई लिखाई ननर की नाम उन्नति तरक्की के रास्ता आगे परदा गे अक्कुन नमा गे ध्यान चिअना रई। एन अक्कुन पूजा नना लगदम प्राकृतिक आस्था में। जय चाला आयो। जय चाला आयो। हे चाला आयो सुख शांति चिके। हे चाला आयो सुख शांति चिके। शांति चिके जिया नू काया नू। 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 एंगा चिके, एमा चिके। शांति चिके, शांति चिके, प्रेम चिके। शांति चिके, शांति चिके, प्रेम चिके। देवते गही फल इसलिए चिदम कि लगातार आलर मइय्याँ महसूस मनो और ओन्टा स्मरण मन्ना चाहिए, ओन्टा ध्यान रहना चाहिए कि मैं आदिवासी हूँ, मैं प्रकृति का पुजारी हूँ, मैं सरना का पुजारी हूँ। नमा गे प्रकृति के अनुसार रहना चाहिए, प्रकृति के स्वभाव अनुसार जीवन व्यतीत नन्ना चाहिए और प्रकृति के साथ नू तालमेल ननर की जीवन बितबो तो बहुत ही सुखद मनी काली। भगवान एन्दरा हिके, सांस या ताका दिम भगवान हिके, बिना ताका के नम्है सांस ओन मिनट अगर मल ख़क्खरी तो मृत्यु मनी काली। तो भगवान एन्दरा हिके, श्वास दिम हिके, है ना? अदी गे दिम स्मरण नना गे इन्ना नमा गे प्राकृतिक स्वभाव नू रआ गे आशीर्वाद चितारी। जय चाला आयो। जय चाला आयो। एम तीन प्रकार गही फल चिअर की, एम अक्कुन दान दक्षिणा चिआ लगदम, एमा गे प्राकृतिक गही स्वभाव गुण चिके। जय प्राकृतिक, जय प्राकृतिक, जय प्राकृतिक।